एकजुट हो के रउआ सब देश आगे बढ़ाएंगी। एकजुट हो के रउआ सब देश आगे बढ़ाएंगी। पेड़ पौधा के लगाएंगी, अपन जीवन बचाएंगी। पेड़ पौधा के लगाएंगी, अपन जीवन बचाएंगी। जीवन बचाएंगी, जीवन बचाएंगी। बहुत बड़े चरबे की बात हो जाता ऐसी लोग हो। जुआ या जंतु पड़ल मुसीबत में लागल कैसन जोग हो। लागल कैसन जोग हो। बहुत बड़े चरबे की बात ऐसी बात हो जाता लोग हो। जुआ या जंतु पड़ल मुसीबत में लागल कैसन जोग हो। कोरोना जैसन काल से लड़नी वैसे जन रउआ डेराएंगी। कोरोना जैसन काल से लड़नी वैसे जन रउआ डेराएंगी। पेड़ पौधा के लगाएंगी, अपन जीवन बचाएंगी। ए भैया पेड़ लगावो हो, अपन जीवन बचावो हो। दिया रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर।